मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गो जको कार्यक्रमेमा ध्यान करलिदो जको वाते तमेन हरदी छ के, कुण वतो येसु क्रिस्त प्रभुमा विश्वास रकाडन ओर लार चालो जको, वो अंधारेमा चालेनी पण ओन बंचेरो वजाळो रछ कन थोड़ासेक सत्य उने ध्यान करलिदे छा, मालम करलिदे छा। आजेर दाड़ो ईज योहानेर आच खबर 8मो हस्सो 13मो हारीती देवेरी वाती उने ध्यान करला। येसु प्रभु केरो जको जीवेर वाती उने, सत्येर वाती उने सामळी जको वो दाड़ूर शास्त्रुल, परिसैल येसुर उंपर कतराई को रीस किदे। तोन तूज मोटपण करलेरो छी कन, तार बारेमा तूज गवाही केरो छी कन ठट्टा किदे। जना येसु प्रभु केरो जको ये वाती उने आचो सामळो। योहानेर आच खबर 8मो हस्सो 14मो हारी। येसु, म कतेती आयो जको, कत जाऊं छूं को, ऊ मन मालम। जेर वास मार कारणे मार गवाही किलु तो, मार गवाही सासीज। म कतेती आरू छूं को, कत जाऊं छूं को, तमेन मालम छेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये वाते सासीज कतराई को घणो वेन छ जको वाते वेन छे। येसु प्रभु केरो छे, कतेती आयो को, कत जारू छूं को कन क जको। ये वाते उने आचो कान टेकन सामळो। येसु प्रभु स्वर्गलोकेती बाप छ जको देवे ढैंती आयो जको देव वेन छे। येसु कांई वास आयो कतो, ई जग सारी पापेमा अंधारेमा छ जेर वासु, पापीउन रकेर वासु, सारी जगेर पापेने माफ करेर वासु, ओर सिलवार भोगनेर वडिती से पापेने रद्द करेर वासु, येसु क्रिस्तु प्रभु ये धरतीर उंपर आयो। लपण आदमी लोग ये सत्यने मालम करलिदे कोनी, ओळकाणी करलिदे कोनी। भाईबंदो, कुण नमेदे, मत नमेदे। येसु सेर वासु ओर दमेन दिनो छे। ओरीमा विश्वास रकाड जको हर एक आदमी नास न वजूं, शाश्वत जीव लेलजूं, देव ओर बेटान दिनो। लपण आदमी लोग ये सत्यने मालम करलिदे कोनी। येसु कत जारो छ कतो, येसु ये जगेन आन, आदमी लोकुर पापेर वासु मरन, मसाण वेन, फरहाटो उटन, बाप छ जको देवे ढैं कतो, स्वर्गलोकेन डगरगो। म जाऊं जे जागेमा तम आ सकोनी कन सदा उंदिन को। योहानेर आच खबर 8मो हस्सो 21मो हारी। फर उज्जेक वणा येसु, म चलो जाऊं छूं, तम मन ढूंढो छो पण तम तमार पापेमा रेन मर जाओ छो। म जाऊं जे जागेमा तम आ सकोनी कन उंदिन को। ये वाते वो दाड़ूर यूदुलेनज कोनी, आजेरे दाड़ूमा छां जको ये जनुने हापड़ने सदा आवचे। हाव भाईबंदो, येसु प्रभु जारो जको जाग स्वर्गलोक, देवे राजु। ई स्वर्गलोक पवित्र छ जको आदमीर वासु छे। पवित्र छ जकोज ये जगेमा जावचे, ये जगेमा रचे, ये जागेमा से लोक जा सकेनी। तो स्वर्गलोकेने देवे राज्यन जावणो कतो पापी छ जको तू तार पापेने मान लेन छोड़ देणो, तार दल बदलावणी वेन येसुज देव कन, रखवाळो प्रभु कन, रक्षक कन तार पूरो दल्ले मनेती विश्वास करलेणो। हनु तू विश्वास करले लारज रक्षणा पाताणी देवे राज्यमा जाईची। पापी छां जको आदमी ओर पापेन मानल जना, उज्जेक दल लेल जना, दल बदलावणी करल जूं ऊ जायनी स्वर्गलोकेने। देवेर स्वर्गलोकेने जायने एकज एक वाट छे, ऊज वाट येसु क्रिस्तु प्रभु। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये वाटेती उज्जेक वाट कन क जको छेनी। हनु छ जको येसु देवेर स्वर्गलोकेर जीवेर वाट पापी छ जको आदमीने लाबेरो कुकन कतो, योहानेर आच खबर 8मो हस्सो 23, 24मो हारी। जना वो तम हेट रेवाळ, म उंच रेवाळो, तम ये लोकेर, म ये लोकेरो कोनी। जेर वास तम तमार पापेमाज रेन मर जाओ छो कन तमेन को। म ऊ कन तम विश्वास न करो तो तम तमार पापेमा रेन मर जाओ छो कन उंदिन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब सामळे की वाते, पापी छ जको आदमी बंचनो कतो, ओन एकज एक वाट छे, ऊज वाट येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास करेरो। येसु प्रभुने विश्वास करेवाळो आदमी नास न वजूं शाश्वत जीव लेलचे। एनज नवो जलम लेरो कन येसु प्रभु नाम घाल मेलो छे, नाम पाड़रो छे। मज ऊ कन विश्वास करो कन प्रभु अत केरो छे। अत आचो सामळो, देवज क्रिस्तु कन क जको रूपेती ये जगेन आताणी आदमी लोकुर से पापेर वासु भोगण वेन, सिलवार उंपर मरन, हाटो उटन, स्वर्गलोकेन गो कन, अब हर घड़ी देवेर पाक्तिमा ब्यासन बंचरो छ कन तू विश्वास करलेन, ओन मानलस तो, ओर भक्तिमा बंचु करस तो, तार पाप से सदा माफी वेन, देवे राज्यन हकदार वेची। ई चरित्रा चालो जको वेन छे। सासो असले सत कांई कतो, देव छ जको प्रभु सारी जगेर रक्षणार वासु किदो जको काम ईज। आदमीने देवज ओर रूपेमा किदो। ओर दम घालताणी बंचाड़ो। हनु पैदा किजुको आदमी वना पैदा किजुको देवेन छोड़ देन ओर खातरीर वाटे मा डगर जान ए जगेर वडी छ जको पापी मा अंधारी मा बंचु करतो अंगारे कुंडिन जारजुको आदमीन देवज ओर मोटो कृपार वडिती, ओर मोटो दयार वडिती, ओर मोटो सिलवार कामेने हापण वासु तयार किदो। येसु क्रिस्तुन विश्वास करेवाळज शाश्वत जीव लेलेताणी ओ राज्य मा स्वर्गलोके मा जावच। ए सत्यन ओ दाडु यूदुल विश्वास किदे कोनी, मालम करलिदे कोनी। जनाज कोनी, आजरे दाडु मा सदा उची कतराईको आदमी येसु देवेर सासो असली खबरेने मान लेन ओर भक्ति मा चालन जू लार धप मेलरेचे। उंदेर मत में, आचार में, नियमे, वडबुडेर चाल हेवा आड़ो आय लागो। जेर वासु येसु देवेने मान लेना आंग आरे कोनी, आंग पाचा कररेचे। येसु देवेर आच खबर कत्तो, एक जातेने, एक जनुने, एक मलकेने, एक ध्वाळेने, काळेने कोनी, कांयको लक पडरे जेन कोनी, मोट पंडितेवने, सावकारेने, ज्ञानीवने कोनी, गरीबीने कोनी, सेन से मलकीवाळेने येसु देवेर आच खबर भारी खुशीर वेन छे। जेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु ए धरती रुंप्र हुयो जना देवेर सोजा कांयको को मालम के, इदेक जनुना आवजुको घण खुशीर खबर म तमेन मालम करूचु कनको। कांय वासा हनु से जनुन छ कत्तो बाइबिल ग्रंथ केरुजुको ये वातेउन सांभळो। रोमा पत्रिका 3मो हासो 23मो हारी। कुणसी परीक्षणे आदमी से पाप करन देवे रक्षणाती घणम वेगे। जेर वासु देव छ जको प्रभु से आदमी लोकुर पापेने मेट करेर वासु, रद्द करेर वासु, ऊज सिलवा रुंप्र भोगण वेरो आयो। ओर सोंचेतीज येसु क्रिस्तु प्रभु ये सत्यउन केरोचे। मज उकन तम विश्वास करो तो म जाऊं जे जागी मा तम आसो कोनी कन उंदेन को। कना वतो हापण येसु देवेन विश्वास करलेन पापे माहिंती बार आवाचा को, जनाज हापण नियतदार वेन रांचा, जनाज हापणे मा एक मोटो बदलाणी आवचे, जनाती हापणे मा एक मोटो बदलाणी आवचे, जनाती हापणे मा नवो जीव आवचे, जनाज हापण आत्मार वडी छ जको आंके निकळचे, माते माहिंती जीवे मा लंगन रांचा, जीवेर वजाळेती भरान रांचा, देवेर वरम छ जको शाश्वतमेर जीवेन पावाचा, पवित्र आत्मार वरमेन पाताणी सासो देवेने धोकु करीरो सीकलांचा। कना वतो हापण सासो देवेर भक्ति मा चालू करांचा को, जनाज सासो असली शांति समाधान हापण पाऊ करांचा। सासो देवेर असीज हापण उंपर रचे। जनाज तू तार मूर्तेर पूजा माहिंती छुटी पायेची, देवेर राज्यने हकदार वेची। हनु कतराईको सतेर वातेउने प्रभु सीखदुरु तोई, ओ दाडुर शास्त्रुल, परिसैल, ओरी मा विश्वास रकाडे कोनी। जना येसु प्रभु केरो जको ये वातेउन सांभळो, योहानेर आच खबर 8मो हासो, 27, 28मो हारी। उंदेन बापेरी वाते केतो रकन, ओ मालम करलिदे कोनी। जेर वास येसु, तम आदमीर बेटान उंच पाड़ो जना, म ऊज कन, मार मज, म कांय भी किदो कोनी कन, मार बाप मन सिकायो जूं, ए वाते कररोचु कन, तम मालम करलो छो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सांभळे के वाते, येसु प्रभु केरो जको वातेउर अरथ कांय कत्तो, वन उंच पाड़ो जना कत्तो, वन सिलवा घालन मारो जना कन अरथ। येसु प्रभु केरो छे, मार मज, म कांय भी किदो कोनी, बाप मन सिकायो जूं, ए वाते कररोचु कन प्रभु केरो छे। हाव भाई बंधो, येसु क्रिस्तु प्रभु, ओर खातरेती ऊ कांय सदा किदो कोनी, बाप छ जको देव कांय सीख दिनो को, कांय हक दिनो को, ऊज करन, बाप छ जको देवेर तरपेती, मा स्वर्गलोकेती उतरन आयो कन, प्रभु मालम किदो। हनु येसु प्रभु वाते किदो जूं, मालम किदो जूं, सारी जगेर चरित्रा मा वाते किजको कोई भी छेनी। येसु प्रभु को जूं, मार बाप कांय सीख दिनो को, ऊज कररोचु कन, अबे लगु ई जग मंडो जनाती कुणी सदा के कोनी। ए जगे मा कतराईको देव देवतल कन केराय जको छे, नाम काढे जको, उंदेर नामेन प्रचार करलेन, देवळे भांदली जको उजी कतराईको छे, लपण कुणी सदा म मारो काम कररो कोनी, म बाप छ जको देवेरो काम कररो छूं, बाप मन मेलो छ कन कुणी सदा के कोनी। उंदेर ओज वाते किदे, उंदेन ओज घणो करलिदे, ओज शक्तिदार कन, मोट कन, पवित्र कन, उंदेर बारे मा ओज मोट करलिदे, लपण हम स्वर्गलोकेती आयचां कन, देव हमेन मेलो कन, देव को जूं कररेचां कन, देवेर बेटा कन, कुणी सदा के कोनी। लपण एक येसु क्रिस्तु प्रभुज ऊ देवेरो बेटा कन, ओती मोटो बाप छ जको देव कन केतो आयो। योहानेर आच खबर 8मो हस्सो 29मो हारी मा येसु क्रिस्त प्रभु केरो जको वातेउन सांभळो, मन मेलो जको मार साथ छे, ओर खातरेर काम म हर घड़ी करूचु। मार प्रेमेर भाईबंदो, सांभळे के वाते हर एक कामे मा येसु प्रभु बाप छे जको देवेर खातर करूचु कन केतो आरो छे। येसु प्रभु ई वाते वाते करतो र जना ढोगला लोग वन विश्वास किदे जु 30मो हारी मा हापण देखाचा। योहानेर आच खबर 8मो हस्सो 31मो हारी। जेर वासु येसु वन विश्वास किदे जे यूदी लोकेती तम मार वातेर नाई चालो तो सासिज मार चेला रेन सत्यने ओळखो छो, जना सत तमेने स्वातंत्र करच कन को। येसु प्रभुरी वातेउन सांभळन ओरी मा विश्वास रकाड़े जको जनुती प्रभु केरो छे, तम मार वातेर नाई चालो तो सासिज मार चेला रेन सत्यने ओळखो छो। सत्यने ओळखे जको हर एक स्वातंत्र वेन रच कन येसु प्रभु अत केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए जगे मा सेने मौत छे, पण सत्यने मौत छेनी। ऊ सत येसु क्रिस्तु प्रभुज। येसुन विश्वास करेवाळेने मौत छेनी। ऊ मौते मांयती जीवे मा लंगन छे। कनावतो हापण सत्यने मालम करलाचा को जनाज स्वातंत्र वेन राचा। देवेर बारे मा छे जको सत हापणने मालम छेनी कतो अंधारे मा बंचरे जुज, अंधारे मा चालरे जुज, अंधारे मा जायवाळेने ऊ कत्ता जारो छे को वनज मालम छेनी। लपण ऊज वजाळे मा चालेवाळो, वजाळे मा फरेवाळो, से आचो देखतो जाऊ करचे। वजाळे मा चालेवाळेने ऊ कत्ता जारो छे को वन पक्कोई मालम। ऊज खबर अते येसु प्रभु आचो मालम कररो छे। येसु प्रभु हनु मालम करतो र जना येसु प्रभुर वातेउ मा वो यूदुल कसुर ढूंढे, कसुर पकड़े। ये केरे छे, हम केरी सदा दास्या कोनी, बांदी बांदा कोनी, तम स्वातंत्र वोचो कन कसना केरोची कन, हम केनी गुलाम ये कोनी, हम अब्राहमेर वलादे वाळ छां कन के। जना येसु प्रभु कांई केरो छे को सांभळो, योहानेर आच खबर 8मो हस्सो 34मो हारी। जना येसु, पाप करेवाळ हर एक पापेर गुलाम कन तमेन सासिज केरोचु कन को। अत येसु प्रभु पापेर दास्यार बारे मा वाते करो छे। ये सत्यने वो मालम करलिदे कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पापेर दास्या, पापेर गुलाम कन कजको भारी घोर मेरो वो। आदमी सेन जीतन आयवासु लपण पापेन जीतन आ सकेनी। ये पापेर दास हेटेती हर एक आदमीन छोड़ायेर वासुज येसु क्रिस्तु प्रभु जगेन आयो। ओर वासुज येसु सिलवार उंपर मरजायेर आयो। हनु येसु क्रिस्तु प्रभु मरजायेर लारज आदमीरो पाप मेटवेन, आदमी ओर पापेने माफी मांगलेन पवित्र वेने वाट लाबो। येसु प्रभु ये जगेने न आयवतो आदमी पापेमाज रेन, पापेमाज बंचताणी, पापेमाज मरन, अंगारेर खायेन जायरो वेतो कांई को के सकानी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई पापेर रोग भारी गोसारो। पापेती मरन अंगारेर खाई मा गो जको आदमी हर घड़ी कलकारी मारतो, रोव करतो रेणो। वत अंगार वलायनी, केड़ा मरेनी। लपण आजकाल आदमी लोकु मा ई डर कन कजको छेनी जुन छे। म कत्ता छूं, म कत्ता जारो छूं, ये जीवनेर पछे मार गति कांई कन कजकोज सोन छेनी जुन छे। जेर कारण हर एक आदमी पापेर बारे मा कांई डर छेनी जुन बंचरे छे। ये पापेर लारे मौत छ कन चमकरे कोनती। जेर वासु येसु प्रभु वो दाडुर यूदुलेती ये वातेर बारे मा केतो आयो। लपण वो सांभळन सदा कान किदे कोनी, मालम करलिदे कोनी, ग्रहण किदे कोनी। हम केनी गुलाम छानी कन केरो सरू किदे। लपण येसु प्रभु को, तम कनावतो पापेर दासे हेटेती छोड़ालेन आवोचो को, जनाज तम देवेर बेटबेटार नाई रोचो, जनाज स्वर्गलोक तमार वच कन प्रभु बोधा किदो। योहानेर आच खबर 8मो हस्सो 39मो हारी। जेर वासु वो वोने हमार बाप अब्राहम कन के। येसु, तम अब्राहमेर वलादे वाळ वोतो अब्राहम किदो जको काम करोचो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत यूदुर केरे छे, हमार बाप अब्राहम कन। कांई को नामेर वासु अब्राहमेर नाम घाललेन खुशी पारे छे। केरे छे अतराज, पण वंदे मा अब्राहम किदो जको आचो काम एक सदा छेनी जुं रेरे छे। हम अब्राहमेर बेटबेटा कन केरे छे। अब्राहमेर काम कांई को मालम के? अब्राहम देवेन नमेरोज। अब्राहम देवेन नमो, ऊज वने नियतेर नाई वेगो। ये सासिज अब्राहमेर नाई विश्वासे मा चालरे वतो, देवेर बेटा छे जको येसु क्रिस्तु प्रभुर वातेउन सांभळन ओरी मा विश्वास रकाड़ते। लपण ये हनु किदे कोनी, येसु मा विश्वास रकाड़े कोनी जुं वाते कररे छे ते। योहानेर आच खबर 8मो हस्सो 37मो हारी। तम अब्राहमेर वलादे वाळ कन मन मालम। हनु वोतो मार वातेन तमार माई जाग छेनी, जेर वास मने मार नाकेन ढूंढरे छो कन को। सुनो, हम अब्राहमेर वलादेवाळ कन, क्रिस्तानेवाळ कन केलेताणी खुशी पडेमा, खुशी करेमा कांई छेनी कन प्रभु वंदेन मालम किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, क्रिस्तानेर घरेमा पैदा हुईर लारे कुणी सदा क्रिस्तानेवाळो विश्वासदार केरा सकेनी। दल बदलावणी करलेन, उज्जेक दल लेलेन, पापेर जीवनेन छोड़ देन, येसु प्रभु ढैं जेर जोकोज पापी मांगलेन उज्जेक दल लेणो। हनु दल बदलावणी करलन जू तू कतरा सेवा करस्तोय, भक्तिमा रस्तोय, देवेर सेवकियोर घरेमा पैदा हुवतोय, कांई फायदो छेनी। दल बदलावणी करलेन देवेर वातेर नई चालणो। जनाज आपण जीवनेर वडिती देवेने महिमा आवच। हनु देवेने महिमा आवजोको जीवणो पंचरोची के कोनी को, आजेर दाड़ो तोन तूज परकन देखले। एसे वाते चालरो जना येसु प्रभु उंदेती उज्जेक खबर मालम किदो। योहानेर आच खबर 8मो हस्सो 41मो हारी, तम तमार बापेर काम कररोचो कन उंदेन को। जेर वासो हम ओडाळेती हुई जको कोनी। देव एकज हमार बाप कन के। अत येसु केरो जको एक वात रतो, ये यूदुल अरथ करलिदे जको उज्जेक वात रे। येसु प्रभु ये वाते केमा प्रभुर सोच कांई कतो, वो सासीज देवेने प्रेम करेवाळ रतो। येसु प्रभु केरो जको ज्ञानेरी वाते उने, सत्येरी वाते उने सामळेवाळ, सत्यने मालम करलेन ग्रहण करलेते, लपण वो प्रभुरी वाते उने दूसरो अरथ करलिदे, हम ओडाळेती हुई जको कोनी कन के। जेर वासु प्रभु उंदेर बाप कुण को केरो छे, योहानेर आच खबर 8मो हस्सो 44मो हारी, तम तमार बाप सैतानेर वलादेवाळ, तमार बापेर बल्ला आसा तम करनो कन सोचरोचो। अगडीती वो खूनी करेवाळो वेन सत्यमा हुबो कोनी, ओमा सत छेनी। उ लबारी केर वणा ओर गुणे नई वाते करछे, उ लबारेर बाप कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभु केरो जकी वाते उने सामळे के, उंदेर बाप सैतान, सैतानेर गोणेती रेताणी ये जगेमा बंचरे जको लोक कतराई को छे, लपण एक सत सेन मालम छेनी। कुण वतो येसु क्रिस्तुने उंदेर रखवाळेर नई करलेनी को, करलेनी जो रचको, वो से सदा सैतानेर साम छ जकोज। कांई वासा कतो देवेती विरोध वेन सैतान आदमीन लबारीमा खिंचलोरो छे। लपण आदमी लोक ये सत्यन मालम करलेरो कोनीती। अन्याय करेरो, ढोको देरो, लाटी लबारी करेरो, वडाळो छनाळो करेरो, उजी कतराई को खराब काम करते हम देवेर बेटबेटा कन केरे छे। अस्मानेमा आत्मा रूपेर नई छ जको देवेन छेटी करन, उंदेर खातर आवजु देव देवताउन घड़लेन करले ताणी धोकरे छे। ये से हनु धोकेने करेने इंदुर लारा करोरो जको सैतानज कन हापण मालम करलेरो कोनती। जेर वासु प्रभु मोट सदेन उंदेन मालम किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ुमा सदा कतराई को आदमी सासो सत्येरु देवेन मालम करलन जू हमार वडबुड़ेर देव देवता कन, हमार पेनर समयाती आरो जको आचार नियम कन केते सासो असली देवेती दूर वेन उजी पापेमाज बंचरे छे। सत्यने मालम करलो, सासो देवेन छ जको येसुर भक्तिमा चालो कन प्रेमाती मालम कररो छूं। भाईबंदो, आजकाल हापण आंकीती देखरे छा, आदमीन देव कतो डर छेनी जो बंचरे छे। हनु एन कारण कांई को छो, जीवनेमा बदलावणी छेनी, पाप बढ़तो जारो छे, अन्यायी, ढोको, खराब मांदो राज वेलरो छे। हनु इस्से वेने पापज कारण वेन छे। कतराई को वरस चले जारे छे लपण सत्यरो देवेन वळकाणी करलन जू आदमी लोक जारे छे। देव एकोज कन जोरतीन कचे, लपण उ एकलोज कुण को मालम करलेने आदमी लोक आंग आयनी जू छे। पापेन छोड़ देने कुणी सदा खातर कररे कोनी। आजकाल जगेमा कतराई को व्यार लड़ाई चालरो छे। जनेर उंपर जन, राजेर उंपर राज, कत देखो तोई व्यार लड़ाई, एक कतो उज्जेकन पड़ेनी, एक तांडेवाळ कतो उज्जेक तांडेन पड़ेनी, आदमी आदमीमा प्रेमा कन क जको छेनी जून जारो छे। ई मारो मन रेणो, माती बड़न कुणी रेर छेनी, मज मोटो कन क जको गर्राती बंचरे छे। इसे गोण सैतानेर वडिती आदमीमा आरोच कन प्रभु केरो छे। खूनी करेवाळो लबार, उ सत्यमा हुबो कोनी, उ लबार, लबारेर बाप वेन छे। लबारी से सदा सैतानेर वडिती रेन आवछे। असो खराब मांदो हेवा सोच गुण हापणेमा रतो देव तमेन एक आचो वकत दिनो छे। दल बदलावणी करलेन देवेर साम फरो, जना देव तमेन तमार खराबीन माफ करन आचो गुण, प्रेमा, शांति, समाधान कन क जको दचे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई ब्यान, तू उजे देवेर वडिती छी के सैतानेर वडिती छी को, तोन तूज ए वक्त पर परकन देखले। हापण कररे जको कामेर वडिती हापणो जीवणो कुकन छ को मालम करले वासु। जनाज हापण येसु देवेन मानलेन ओर भक्ति मा चालाचा, जनाज ऊ हापणे मा रचे। येसु प्रभु हापण जीवने मा रतो कतराईक खुशी, शांति, समाधान भरपूर रचे। ई शांति, समाधान, खुशी, आनंद कन कजुको एक येसु देवेर नामेर वडितीज हापणेन लाभरो छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, ब्यान, आजेर दाड़े लगू तमामा उच्ची कुणी येसुन तमारो देव कन, प्रभु कन मान लिदे कोनी वतो, आजेर वक्त प्रे देव तमाती वाते करतो आयो छे। येसुज मारो देव कन ओर भक्ति मा मान लेताणी, ओर भक्ति मा चालो करा कन करार कर लेरो जको, तमार करार काई छको, हमेन जरूर मालूम करो। आमीन।